श्रीगुरुभ्यो नमः। हरिः ओम्। अथ सूर्याष्टकं प्रारम्भः। आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्कर। दिवाकर नमस्तुभ्यं प्रभाकरो नमोऽस्तुते। सप्ताश्वरतमारूढं प्रसन्नं कश्यपाध्वजं श्वेतपद्मन्धरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं। लोहितं रथमारूढं सर्वलोकपितामहं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं। त्रैगुण्यं च महासूरं ब्रह्मविष्णुमहेश्वरं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं। पुरोहितं तेजपुञ्जं च वायुराकाशमेव च प्रपुञ्जर सर्वलोकानां तं सूर्यं प्रणमाम्यहं। बन्धूकपुष्पसङ्काशं हरकुण्डलभूषितम् एकचक्रधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं। तं सूर्यं जगदार्तारं महातेजः प्रतिपनं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं। तं सूर्यं जगदं नादं ज्ञानविज्ञानमोक्षदं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहं। सूर्याष्टकं पठे नित्यं ग्रहपीडप्रणाशनम्। अपुत्रो लभते पुत्रं दरिद्रो धनवान् भवेत्। अमिषं मधुपानं च करोति रवैध्यने सप्तजन्म भवेद्रोगे जन्म जन्म दरिद्रता श्री तैलमधुवांसानि यत्यञ्जते रविध्यने यव्याधिः शोकदरिद्रं सूर्यलोक गच्छते। अथ सूर्याष्टकं समाप्तः।